Prime Media Goa has launched a Swachh Bharat Nitor Goy Be the Prime Change, a cleanliness drive to create awareness and make each one of us feel responsible about our duties towards keeping our state clean. Do your part to bring about a change by joining with the campaign. भारत अभियान आख्खे इंडियेक चालू आहा. काय लोक झाडू घेऊन रोडार उबे रावता बेश्टे फोटो पेपरार येवंक जाय म्हणून और टीव्हीर येवंक जाय म्हणून. पूण खऱ्यांनीच जर तर चेंज घडोवन हाडटलो जाल्यार यू हॅव टू बी पार्ट ऑफ द चेंज, बी द चेंज एंड सी द चेंज. ते खातीर प्रायम चॅनलान जो कॅम्पेन चालू केल्या, गोंयभर तेंचे कॅम्पेन चलता. दे वॉन्ट द चेंज टू हॅपन in the vicinity of all the wards, villages, municipalities, towns, cities. त्या खातीर लोकांनी पार्टिसिपेट जावचे, लोकांनी आपल्या भितर चेंज घडोवन हाडचे, हें इम्पॉर्टंट आहा. यू हॅव टू जस्ट फॉलो स्वच्छ भारत, बी पार्ट ऑफ द चेंज, बी द प्राइम टू ब्रिंग द चेंज. लेट अस वर्क टुगेदर फॉर स्वच्छ गोंय, क्लीन गोंय, नितळ गोंय. आनी हें स्वप्न जें आमचें सगल्यांचें आहा. आमी म्हणया नाका की आमचे प्रायम मिनिस्टराचें स्वप्न म्हणून. हें स्वप्न आमचें सगल्यांचें आहा. एज अ वेस्ट मॅनेजमेंट मिनिस्टर आय अपील टू द पीपल ऑफ गोवा टू बी द प्रायम, टू बी पार्ट ऑफ द प्रायम चेंज which will come in Goa under Swachh Bharat, Swachh Goy, Clean Goy, Nital Goy. Be the prime change. स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने देश से अपनी ये वादा कर लिया